सभी पड़े से जी सबके थका के गए थका के यो से तगड़ा गाय की एक बार तो बिना को तगड़ा गाड़ी आप लोग जे लोग साथ के बैठल बा दोनों हाथ एक बार खोल के जयकारा बोलावे गीत बचला तू हो जब पलका बोलावे गीत बचला तू जब पलका बोलावे गीत बचला सुनावे मूर्ति में मैया सच्चे दरबार की आजाली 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 हो आजाली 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 हो जब पलका बोलावे गीत बजरा सुनावे हो जब पलका बोलावे गीत बजरा सुनावे बोल दी शेरों वाली मैया की आजाली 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 हो आजाली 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 हो आजाली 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 हो बाबूजी माई बहन लोग सारा संसार जाना था जे माई के हो जाला माई होकर हो जाली कहे से भैया बेटा और माई के रिश्ता अजीब है कैसे हां जी मैया के रूप बड़ी काया माया के हो तुम्हारी अच्छे खाली नहीं मैया के रूप भुलाया तुम्हारी खाली नहीं जाला जब लइका बोलावे गीत बजरा सुनावे जब लइका बोलावे गीत बजरा सुनावे ठीक लगा था जब ठीक लगा तो काहे मायूस होकर बैठल बाटे क्या चाहता नहीं जा रहे हो रहुए समय बता दी धन्य हो बोल दी सच्चे दरबार की जो भी भैया लोग आओ हाथ पर दोनों हाथ उठा के एक हाथ से होला अर्पण और दोनों हाथ से समर्पण नेटवर्क भी वही काम करता है जहाँ टावर होता है और तालियां भी वही बजाते हैं जिनके हाथ में पावर होता है पावर देखा जो ताली बजा के माइक खा लेता है सब कोई ये माइक माना कोई क्या बात है हमारे एक भैया है जो मानो क्या बात मैं आप ताली बजा देता हूँ बहुत बहुत धन्यवाद